"काय?" "जाव नवा कपड़ा लानो अउ छानी ल तोप देव।" त एक झन दूत कथे, "काबर कपड़ा तोपवात हे?" त एक झन कथे, "बेंदरा झन आय कहिके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बात नहीं हे भइया, राजा रानी जी, अउ वो जो आज्ञा करही तेला पूरा करबो। कइसे? हमर काम काम करना हे, तोप दे कहीं हो। कपड़ा ल तोप दिन, अउ तोपिन त रात के सीत बरस गे, अउ सीत बरसिस त कपड़ा गीला हो गे, अउ गीला होइस नी, त ओला निचोड़ के पगही म राख दिन ददा। आधा, हे नी, पगही, सीत पानी, अउ बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न के हे दाई। त नी जानस बेटी? कथे नी जानंव। अरे पसेर चाउर तो हे, कमरछठ उपास रथो नी, हाँ, वो पसेर चाउर ला बोए नी, अइसने कन्हो कर जागे रथे, डबरा खटका म तेल उरर के लानथे। वो अदरा भुइयां के, अइसे ओमे नांगर नी चले रहा। तब पसेर चाउर, आई वो तो 2 किलो हे, कथे, बस उही तो हे। हाँ, माछी के दूध, कहे लगे बेटी, माछी माछी के दूध नहीं हे। कइसे? मंदरस ल माछी के दूध माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माछी कहाँ दूध? हे नी, मंदरस ल माछी के दूध माने गे। हव, वो फूल मन के पराग ला अर्जन करके, हे नी, अपन छत्र बना के राखथे, उही तो दूध हे वो मंदरस। आई वो तो एक एक टीपा हे, कथे वो खदमोले वाला ह नी चले। सरी हेर हेर के खा डारे होते हे थोरे बने। कइसे? नावा वाला नाम। त कोन ल झारे ल कहूं दाई? कमार भुंजिया मन ल कहूं त मासी ल भूंज दिही। हे नी? हव, जीव हत्या होही। तब कइसे? त तुंहर घर तो नंबर 1 के रुख चघइया हे। सीता मैया कथे, "टार दाई नी चघे कोनो।" कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। बजरंग बली के मारे कोनो रुख बांची? अई ठउका बताय दाई। उही ल बलाय लग गे हनुमान जी माला। तब, हे नी? हे मारुति, हे मारुति, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरा दया कर, जय हो। तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। तुरा दया कर, तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। आए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। दुर्गा मैया की जय। हाँ, हमर तिरगा से आए हुए भगत, हाँ, शारदा मैया के स्थापना करे हे स्कूल में, हे नी? ओकरे निमंत्रण कार्यक्रम दे बर आए हे। अउ एक साल हो गे, 26 जनवरी के दिन होथे। हाँ, लेकिन ए दारी मैं 26 जनवरी महाराष्ट्र में रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र में भागवत कथा चलत रही, अउ उही दिन समापन होना हे। हाँ, तो आगे पीछे कार्यक्रम, हाँ, भैया जी घर होही तिरगा। सुने हो तिरगा? तीर नगा से कहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तिरगा से आए हैं भैया मन, हाँ, उनकर ओर से। और परसदा में, हाँ, 2025 में 3 दिन के कार्यक्रम होही। हाँ, अभी नरिहर झोंके हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2025 में, हाँ, जनवरी में, हाँ, 10, 11, 10, 11, 12, हाँ, 2025 जनवरी में 10, 11, 12 तारीख के 3 दिन के होही उहाँ कथा। नेवता हे, सगा होहू ते मन जही अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और भोथली में तो 16, 17, 18, हाँ, फरवरी में अभी कथा होना हे 3 दिन, चौथा साल हे उहाँ कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदरस, हाँ, हनुमान जी प्रकट हो गे। हनुमान जी प्रकट होइस तब कहे लगे, "प्रणाम माँ, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव," कहा। "काबर बलाए हस?" कथे, "मंदरस लान देते बेटा।" त मंदरस तो हवे वो दू टीपा, कथे, "वो खदमोले वाला नहीं बने रे, नावा वाला लान दे जा।" हनुमान जी कथे, "ले ठीक हे।" धरिस, हाँ, गदा, अउ उड़े लगे हनुमान जी महाराज। तब अजी गर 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 गर, गर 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 चलन लागे भैया। चलन लागे भैया। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हनुमान जी उड़ते उड़ते जात हे मंदरस ले बर, त सात छतार के मंदरस माछी बइठे, वो कोन हे? भामड़ी देवी, भामड़ी। प्रेम से बोल भामड़ी मैया की जय। बस्तर के रक्षा करे हे दंतेश्वरी मैया अउ भामड़ी देवी। कइसे? अंग्रेज मन जब बस्तर में आक्रमण करिस ना, तब प्रवीण चंद्र भंज देव राजा रिहिस हे, जेकर साथ में दंतेश्वरी माता के निवास। कइसे? ओकर कृपा प्राप्त रिहिस हे। वो कहे लगे, माँ, सब अंग्रेज मन तोप गोला बंदूक बम धर के आत हे, अउ हमन धनुष बाण वाला हन, कइसे करा? प्रगट होगे भामड़ी देवी, फिकर मत कर रे, एको झन नइ आय सके इहाँ की। अब बंदूक वाला मन आत हे, जब भांवर उमड़ी, भांवर माछी गनगन गनगन आय, वो माछी ल कइसे टीपबे? अई टीपे ल सकबे, के ठन बम चलाबे ओकर बर? ओ आय ददा, रबारब चाबे, आ पिरात हे, कथे मार नइ पिराही, वो तो अंगरा आगी सही चाबथे हो। जादा चाब दिही ते आदमी मर जाही, अतका गर्मी बढ़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग्रेज मन बस्तर में आक्रमण करे नइ सकिन, वापस भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भामड़ी देवी, हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, माँ कथे, कइसे आय बेटा? मंदरस बर आय हंव, कोन भेजे? सीता माता। त डब्बा बनाने हस गा? कथे, कहाँ डब्बा? त कामे धरबे? गदा ल चपक दिस खनखोरी। पसर ले में धरहूँ। नानमुन पसर थोरे, अलवा जलवा जोगी डबरी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्वत ल उठात तेकर पसर नानमुन जी। कइसे? लदलद ले एक पसर। हे नी? भाई के वो खंग जही तऊ नान हो किस। गदा ल खनखोरी म चपके हे, अउ एक पसर मंदरस ल धरे लदलद। अउ चले आत रहय ददा हनुमान जी महाराज। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। दुनिया भर के सब भक्ति का, दुनिया भर के सब भक्ति का भंडार तुम्हारे हाथों में। हे मारुति, हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। ओ जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर हनुमान जी मंदरस लेके ले आइस। हाँ, सामान मिल गे अब गा। सात ठन अंधरा रची सात थर के। हाँ, सादा गइया गोरस, लौंग लैची। हाँ, बिन पसे, हे नी, पसेर चाउर डार दी। हाँ, काजू किशमिश, मंदरस डाल दे हे, अउ बइठे सात थर के अंधरा रच के। तब बिन आगी के चुरही, 1 घंटा होय फेर छियाही, ये त अंधरा नइ आए हे दई। कइसे करथस बेटी? कथे, बिन आगी के रांधबे के, कइसे गोठियात, बिन आगी के कोनो चुरही आ? बिन आगी के भोजन बनाबे के हे माँ। कहे लगे, बेटी, त तोला ज्ञान नइ हे। कइसे? अरे राम के नाम में अतका पावर हे, राम के नाम जपबे नी, तो अंगरा बसरत ही ते शीतल हो जाही। हव, अउ ओकर कृपा होगे, त शीतल हे ते ब्रह्मांड गरम हो जाही। भक्त प्रहलाद ल नी देखे हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता म बइठ गे, चिता म बइठ गे ते कहींच नी होइस। कइसे? आगी म बइठही ते बाँचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा दे तेमे प्राण निकल जाही ददा। चिता म बइठतिस ते बांचतिस, लेकिन राम के प्रभाव देखो, है नी, वो सतयुग के ते आज भी प्रमाण देथे, होली जला, होलिका, अब बिहनिया जाव खोदर दे ओला, अब राम राम कहिके रेंग दे, 10 घांव रेंगबे तभो कनी फोरा नइ परे। आज भी प्रमाण हे ओकर, हमन तो हर साल रेंगथन भाई। कइसे? अब एक कनी तोर घर में अतकी बड़ तिलगल परे रहन दे तो, कोनो लछरा झलो को अंगरा म पांव ह पर गे, ते उद्दे फोरा आ जाही। आई, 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 मर, जरे था सब कइसे कर। अउ राम के नाम लेके वो चिता म रेंग देबे नहीं, कहीं नहीं होय दादा। आज भी प्रमाण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ले जब बेटी ये सात थर रंधना ल कथस, वह ब्रह्मांड ह गरम हो जाही। उही दुनिया ल चलाथे। तब सीता जी माला धरिस अउ राम के नाम के माला जाप करे लगे दादा। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे माला जाप करे के शुरू करिस हे, वो तो खीर बने लग गे दादा, अमृत के समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक में सुगंध पर गे लखन लाल के, कथे बा प्रसाद बन गे तइसे लागथे दादा। पहुंच गे, बन गे माँ प्रसादी, कथे हाव, ला ला। त सोन के थारी में निकालत रहय, सोन के में नी बने, नावा पात्र पतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्तल में निकालिस ओतकी जुवार हनुमान जी आ गे, कथे हाव, मैं नाने बर खाय बर ते। अब बइठ भैया, किहिस अउ बइठिन। अउ दोनों ल पुत्र माने हे सीता जी, अउ लखन लाल अउ हनुमान जी। वो लव कुश मन बाद में आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी अउ लखन लाल ल पुत्र बरोबर प्रेम करे। हव, बइठारिस, दोनों झन खाइन अउ नियम के भोजन, जे वो भोजन ल पाही, ते फूलबासन ल नानही। लखन लाल भोजन पाइस, प्रणाम करिस, राम सरकार के पांव पर के कमर में तलवार, धनुष बाण धरे हे, निकले लग गे दादा। हाँ, उर्मिला रोए लग गे, मालिक, वो दारी गे ते 14 बरस बर गे रहे, ए दारी कोन जनी कतका दिन बर जात हस। आरती करन देबो कहिके आरती ल धरे हे, तिलक लेत रहय त आंसू डबडबा गे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, तोर आंसू नी गिरना चाहिए, तोर आंसू ल देख के जाहूं मैं।" अइसे कि फंस गे सती नारी हे, अब डबडबा गे आंसू हा, अउ झन गिरे कही त ले त कइसे करबे? उर्मिला ऊपर डहर देखिस अउ लबलबा दिस अउ खुसर गे। अइसने करके देखहू ना, अच्छा टपके ल धरत रही ततका जुवार ऊपर डहर ला देख दे अउ लबलबा दे, वो फिर खुसर जाथे। हरी दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला मैया आरती करिस, जाव महाराज, काम पूरा हो। राम सरकार के पांव परिस, माता मन के पांव परत हे, अउ चले लग गे गांव वंदना करके। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं, मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझहूं। मोर गांव के, जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला माया तोला बंदहूं। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। मोर गांव के बूढ़ी दाई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला माता तोला बंदहूं। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदहूं। मोर गांव के शीतला दाई तोला बंदहूं। गांव वंदना करके जात हे देवी देवता के। पहिली सियान मन नियम बना रहिस, सदा भवानी दाहिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। अतका वंदना करके चल दिन, त ओकर काम पूरा हो गे। आजकल वंदना ल बिगाड़ दे छोकरा मन। आजकल के बंदना गड़बड़ हे। सुत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट। अइसे कथे आजकल, हे नी? ओला भले कहीं मत दे खाए ला, लेकिन ओला गुटखा दे दे, हाँ, बीड़ी दे दे, मंजन दे दे, खुश हो गयो। जोरदार व्यवस्था हे यार, कहियो खाए ला भले मत दे ओला। आजकल बड़ा स्थिति गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल प्रणाम करिस, सीखे पढ़े घोड़ा में बइठे हे, चले लग गे लखन लाल महाराज। तब मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। एक कनी जगह दे दे, दौड़ही घोड़ा हौदी। हाँ, वइसे दौड़े ल धरथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब कीर्तन में गे रहन गा, वहाँ कांकेर डहर, अउ इसने पाटा लगा दीन गा कीर्तन, हे नी, छठी वाला कीर्तन हे। अउ पाटा लगे त दू ठन पाटा जोड़े रहा, हे नी, अइसे, त प्लाई बोर्ड वाला पाटा, अइसे ठेसे वाला हो, नान नान पट्टी लगे रहा रेडीमेड। अब बइठे हन, एक ठन पाटा में मन बइठे, एक ठन पाटा में ढोलक वाला वो हमें, अउ एक ठन पाटा ये धारे हम, अब चलत हे कीर्तन। अब वो दम का आत हे, चाकू कह कइसे, अब ये अइसे अइसे करिस गा, अइसे अइसे, वो अतका बड़ पट्टी रहा के खसक गे, अइसे अइसे लच लच होई त नहीं हो, खसक गे, प्लाई बोर्ड कहाँ भैया, अइसे टंगाइस हो। ये दोनों धार उधार हो गे, मैं एके झन थोरे संभालतेंव। अइसे हो, दू झन होतिस त, अइसे पेटी उधार खस के, मैं कहा, कइसे पताल लोक जात हन का रे कहि, वो टंगात रहा हे। त उ दिन ले मैं नहीं बइठों ओकर संग, ते अलग रह उधार, तोर कोई सुल नहीं रहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घोड़ा में बइठे हे, चले लग गे, नी जानत हे वो फूल कहाँ मिलही, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल कहाँ मिलही, तेकर कोई अता पता नहीं। भगवान भरोसा, लखन लाल निकल गे गा। अब भगवान के हे मतलब मिलबे करे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात हे, चलत चलत अंधेला होय लग गे ददा, दिन बुड़ गे, दिन बुड़िस तब लखन लाल उतर गे, अउ घोड़ा के बागन धरे हे, जंगल के राह चले जात हे। चिरई करे चांव न कांव करे कांव, बाघ भालू करत हांव हांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेरी रात हे त बागन ल धरे हे अउ लखन लाल घोड़ा धर के रेंगात हे। एला पार्वती मैया शिव जी ल बतात हे। हाँ महाराज, ये लइका जीवन में दुखे लिखे हस ओ। देख तो, 14 बरस ले, हे नी, सीता अउ राम संग बनवास भोगिस हे, उहाँ सजा भोगिस। आज ओ दे सीता जी के सपना देखाय त फूल बर जात हे, न वो गाँव जाने, न कहाँ मिलही तेला जाने, न वो फूल के पता नाता, अब ये निकल गे हे। अइसने दुख मिलिस। शिव जी कथे, तिही सपना देखाय, टिंग, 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 टिंग। अब जा ना पूरा कर। पार्वती कथे, बिना विश्वास के पूरा नहीं होय महाराज। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अब जेकर में ते हे, तिहीच नहीं रबे, तब कइसे पूरा होय? दया ते कर दे। भले वो लीला में रचे हों, लेकिन तोर सहमति बिना वो पूरा नहीं होय मालिक। दया कर दे, ये लखन लाल ल रद्दा ल बता दे। कथे जाव, कथे सांप डेड़ू ला छोड़, रूप रंग ला बदल ले तब जाबे। शिव जी साधु के रूप धारण करिस, गंभीरा नाम के साधु। हव, पगड़ी बांधे हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडील, कंबल अउ चिकारा, चेंको रेंको वाला खड़ऊ पहिरे हे, कंडील जलत हे। अब ओती लखन लाल आत हे, तेती कंडील जला के चिकारा बजात आधा रात के जंगल में ये चले जात हे। त गा, श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेंको रेंको, चेंको रेंको, चिकारा। अभी आथे कि मंगइया मन। हव। त गा, चेंको रेंको कहत रथे। त शिव जी गंभीरा नाम के साधु बने हे ददा। अब ओती लई देखिस साधु त प्रणाम करे लगे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "अरे, ये जंगल में ते अकेला का करत हस?" "का बतांव बबा, मोर माता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। उही फूल ल मैं लाने बर जात हंव।" शिव जी कथे, "बाबू, वो फूल उल ल भुला जा, घर चल जा, तोर जीवन ल बचाना हे।" तब तो लखन लाल कथे, "महाराज, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। मैं बचन दे के आय हंव, भले वो फूल ल नी लेगहूं त लेगहूं, लेकिन वापस नी जांव, भले मर जांव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बइठ, रात के कहाँ जाबे, बइठ नीचे धुनी लगा के, जा अंगेठा लान। ओ लकड़ी लानिस, धुनी जलाय हे, अउ धुनी जलाइस तहान शिव जी कथे दे, एला साफ कर। काला? गंगाराम ला, अइसे किहिस ओ। हाँ, रोट के चिलम ला दिस ददा। नाव गंगाराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काय कथे गंगाराम, इसने नइ जानों बाबा, मोर जीवन पुरखा म नइ देखे। शिव जी ओला साफ करिस, किलो किलो गांजा भरे हे, सरर सरर के डीजल मशीन सही धुंगिया फेंके। त गा शंकर जी चिलम हे, आजकल गंजेड़ी मन ह डुप्लीकेट करत हे। उंकर चिलम ह बनी हे बाबा, ए दतकी बड़। गांजा नइ हे, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे करे धुकुर पुकुर, ओला खाय खोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, अस अस खाथे, अबक तबक मर जही कारे कहे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद त नइ पीबो। त शंकर जी जहर ल पी दिस, चल न मसोद घोर के पियाथन तोला। मरइया अजरहा ते पीबे त बाँचबे। शंकर जी अजर अमर हे तही ल पी दिस। वो दुनिया ल बचाए बर पीथे, ते ह दुनिया ल बचाए बर पियत हस, धुन ते मरे बर पियत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पीते दुनिया कल्याण होगे। जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। वो जहर ल नइ पीतिस त हमन बाँचतेन, त हमर सेती वो पिए, ते काकर बर पियत हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये से अच्छा चीज के तुलना करना भाई, गलत चीज के तुलना का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु हे वो, साधु का काम हे? भिक्षा भ्रमण करना, सही उपदेश करना, वेद पुराण के बात बताना। बाम्हन के का धर्म? पांच घर मांग अउ पांच घर ले उपरहा मांगे के नइ होय। सुदामा चरित्र सुने हो नी? कर्मकांडी बाम्हन पांच घर मांगे, छठवां घर नइ जाय, भले लइका लंघन सूत जाय। हे नी, लइका रोय दे न माँ भात कहिके, फेर छठवां घर जाने वाला नहीं। तब भगवान ओला तीन लोक के संपदा ल दे देतिस। कइसे? आधा टुकड़ा आधा, हे नी, भात के आधा टुकड़ा ल दोनों झन भगवान ल भोग लगा दिन, नानमुन त्याग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अउ आजकल के पंडित ह पांच घर लगा सकथे, 10 गांव ल मांग दिही, भोरहा मत रह देते। हव, ये झन उसने पंडित रहय गा।